हाँ, यही आप मन ला ये बताना रहिस संगवारी हो कि हॉस्पिटल गए रहेन तो फिर रिपोर्ट मा का आइसे सोनोग्राफी के करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, सबसे पहली मोर जम्मा संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। त संगवारी हो, आज मैं जाने वाला हूँ हॉस्पिटल, अपन सेकंड सोनोग्राफी के लिए जात हूँ। अउ अभी मोला सोनोग्राफी सेकंड वाले काबर दे हे, ये मोला खुद ही पता नहीं है अभी। तो वहाँ सोनोग्राफी होही तो रिपोर्ट में का आही, ओला भी आप मन के पास में शेयर करहूँ, जरूर बताहूँ। तो आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। फिलहाल मैं बहुत ही जल्दीबाजी में हूँ, काबर कि टाइम हो चुके है, वहाँ के डेट 8:30 बजे है और 8 बज चुके हैं। तो फिर चलो फटाक से मैं जावत हूँ, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहू। तो ये हरे हॉस्पिटल जहाँ पे मोर इलाज चलथे। तो अभी हमन हॉस्पिटल के पास में हमन पहुँच चुके हन अउ पति देव ह गे हे गाड़ी स्टैंड के लिए। तो संगवारी हो, फाइनली पति देव भी आ गे स्टैंड करके अपन गाड़ी ला, और फिर चलथन अंदर में। अंदर जाके बाद फिर आप मन से मिलथों। अभी हमन आ गे हन हॉस्पिटल के अंदर और वहाँ अभी जाबो हमन जहाँ पे सोनोग्राफी होही, वहाँ पे सबसे पहले जाबो, काबर कि वहाँ पे बिलिंग विलिंग होही, कुछ अभी जो प्रोसेस रहथे हमन ला पूरा करबो। अभी तो हमन ला पता नहीं है फिलहाल का होने वाला है तेला। तो चलो फिर अंदर चलथन, दिखाहूँ आप मन के व्यू कि कैसा टाइप से ये वाले हॉस्पिटल है, ठीक है। वैसे तो ये हॉस्पिटल में एक बार अउ आ चुके हूँ, पर फिर भी इसे ना नियमन चेंज होत रहथे सरकारी के। तो ये सरकारी हॉस्पिटल है, सरकारी में करावत हूँ मैं। तो चलो चलथन अंदर, लाइन लग गई है। अरे यहाँ पर देखो मोटी है, लाइन में लगे हुए, कितना लंबा लाइन है। पिछले बार तो एकर से ज़्यादा रहिस, लेकिन ये बार बहुत कम है। फाइनली पर्ची वर्ची तो जमा हो चुके है। पर्ची जमा करे के बाद में अभी मोला जाना है, कहाँ जाना है? यहाँ जाना है। तो पर्ची जमा करे के बाद में अभी जाहूँ सोनोग्राफी की ओर, तो ओकर वीडियो पति देव ह लेही, काबर कि अंदर में सोनोग्राफी के वीडियो लेना अलाउ नहीं हवे, है ना। तो वॉइस भी थोड़ा सा धीरे धीरे आवाज़ के साथ यहाँ पे हॉस्पिटल में थोड़ा सा आवाज़ ला धीरे करके बोले बर पड़थे। कैसा? डरती है, नहीं बोलती। डरा नहीं समझे, यहाँ पे धीरे करके बोले बर पड़थे संगवारी हो, ठीक है। तो चलो फिर अंदर जात हूँ, मोर नंबर आ चुके है। तो यही वाले जो जगह है जहाँ पे मोर सोनोग्राफी होही, तो एकर अंदर अभी तो फिलहाल बंद है गेट ह, और डॉक्टर आ चुके हैं, पर कुछ पेशेंट मन हे करके यहाँ पे बंद रखे हुए दरवाजा ला। ए तरफ पूरा अभी पेशेंट मन के भीड़ मन ह बढ़त जात हे अभी धीरे धीरे करके, अउ बढ़ही करके अभी मॉर्निंग में हे करके उतना ज़्यादा अभी भीड़ नहीं है, पर कुछ है, लगभग है, कुछ भीड़ अभी है। अउ यहाँ मैं जाहूँ अभी अंदर में। मोर हॉस्पिटल के काम मन हो चुकिस हे, मतलब सोनोग्राफी भी हो गिस हे और रिपोर्ट ला मोला दिखाना भी रहिस हे, वो भी काम हो गिस हे। तो खाली पेट आए रहे हूँ, काबर कि सोनोग्राफी ला खाली पेट कराथे करके, तो अब मोला लगत हे बहुत जोर से भूख। मोर साथ ना हमर पति देव बेचारा भी खाली पेट आए हे। साथ में मोला भी भूख करे लगत हे। तो ये भी एक मोर साथ में ये भी खाली पेट आए हे। तो फिर अभी हमन जाबो नाश्ता करे के लिए। कैसे? हाँ। अब बाहर आथन ना, नाश्ता तो बनथे ही। अच्छा। तो फाइनली जाए के लिए निकल चुके हैं। वो हल्का हल्का बारिश भी होत हे, रिमझिम रिमझिम अभी। तो हमर मन के बारिश वाले जो मोमेंट हे, वो हमन ला याद आवत हे अभी। तो चलो, अभी फिलहाल तो बाइक में हूँ, ज़्यादा वीडियो नहीं बनात हूँ, कारण कि अनकंफर्टेबल होत हूँ मैं इसमें बैठे में। तो संगवारी हो, देखो हमर रायपुर की कितना सुंदर हरियाली वाले नज़ारा, हरा हरा पेड़ पौधा। और ये हरे रायपुर के हमर घड़ी चौक। हाँ, सबसे मेन चौक हरे, फेमस चौक हरे रायपुर के, घड़ी चौक बोलथे एला। संगवारी हो, फाइनली हमन आ गए हैं रायपुर के मरीन ड्राइव। देखो, एला तो आप मन सब कोई जानत हो, रायपुर के रहने वाला, बाहर के भी रहने वाला, सब कोई जानथे ना, फेमस जगह है मरीन ड्राइव। तो यहाँ पास मोटी देखो मेकअप करत हे अपन। मेकअप नहीं करत हे। रील्स बनाऊँ करके मेकअप करत हे यहाँ। तो चलो फिर अंदर घूमथन थोड़ा से। मैं सोचेन कि हॉस्पिटल से यहाँ तक थोड़ा घूम लेथन, माइंड फ्रेश कर लेथन करके। ऐसे भी है तो हमारा पुराना जगह है यादगार। तो आज फिर से याद ताज़ा हो गया संगवारी हो, एला यहाँ पास आके, एला देख के। चलो फिर अंदर चलते हैं। देखो, ये हरे मरीन ड्राइव के तालाब हरे, जेमा बतख कितना सुंदर से तैरत हे। काफी अच्छा व्यू आत हे ये जगह में। अब बारिश के नज़ारा करन तो मजा दुगुना हो गए। हाँ, देखो बारिश भी होत हे, हल्का रिमझिम रिमझिम बारिश भी होत हे। और ये तालाब जो है बहुत बड़े तालाब है। ये देखो, ये हरे मेन रोड, ये वाले हा, और वहाँ पर सबसे बड़े झंडा रहिस, लेकिन वो अभी नहीं है। हाँ, कहाँ गे झंडा हा? और झंडा भी ये जगह अभी नहीं है, फिलहाल गायब हो चुके हैं। यहाँ पे लगे रहिस हे झंडा। संगवारी हो, पूरा तालाब तो मैं घूम नहीं सकूँ, इतना बड़े हिम्मत तो नहीं है मोर। तो हल्का फुल्का घूम लेबो। हल्का फुल्का घूम लेबो। अगले बार, मतलब अगले बार नहीं, हमन शादी के पहले जब आए रहे ना, तो फिर पूरा तालाब ला हमन घूमे रहे हन। पर ए बार तो नाश्ता करे बर आए, लेकिन नाश्ता तो करो नहीं बोलत हे, लेकिन करही है, पहले घूम लेथन, एकर बाद नाश्ता पहले घूम लेथों, ओकर बाद फिर खर्चा पानी कराहूँ। ऐसे। तो चलो। तो चलो फिर आगे बढ़थन, घूमथन, ठीक है, काबर कि वहाँ बहुत दिन के बाद मैं हूँ अभी। वो तरफ तो आगे जात रहेन, पर मना कर दिस हे, बोलिस हे कि 5 बजे के बाद खुलथे, अइसे बोलिस हे। तो वो तरफ तो नहीं जात हन, तो अभी हमन जाबो दूसरा साइड। यो फाइनली हमन ये वाले जगह में बैठे हन अभी, अउ सामने में ही गुरुद्वारा, जेला ये दिखाही। ये देख लो, ये हरे गुरुद्वारा, जस्ट मरीन ड्राइव के सामने में हवे यहाँ। संगवारी हो, अइसने बहुत दिन के बाद अइसने मिल के ना बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे एकर साथ में। काबर कि हमन शादी के पहली बस एक बार बस यहाँ पे मिले रहे हन, कैसे? मत भूलबे, तोर मांग में सिंदूर है। अरे भाई, शादीशुदा हो गए हो, समझे सब, मतलब कि अब तो मैरिड हो गए हैं ना, अब तो कोनो डर नहीं है, कैसे? तो बहुत पहले डर अच्छा लगा। पहले डर रही? पहले डर कैसे नहीं लगे, कोनो देख नहीं करके। तो काफी मस्त लगत हे, मौसम भी मस्त बदली हे, हल्का हल्का बारिश भी होत हे, बहुत ही ज्यादा एंजॉय और नजारा तो झन पूछो, बहुत अच्छा, बहुत जबरदस्त है। रील्स बनाबो करके भी देखत रहे हूँ, पर लेकिन पानी ज्यादा गिरत हे। हाँ, ओकर कारण नहीं होत हे। तो अभी हमन जाबो, घर निकलबो करके सोचत हन अभी तो फिलहाल, या फिर कुछ नाश्ता तो अभी मिले नहीं है, नाश्ता करके ही जाबो ऊपर, कैसे? हाँ। तो संगवारी हो, फाइनली अब हमन आ गए हन नाश्ता करे के लिए, और वो साइड तो हमन करे नहीं हन, काकि बारिश पानी गिरत हे, है ना। तो अभी ये हमन होटल में, बहुत दिन के बाद होटल में ऐसे बहुत ही है। तो अभी नाश्ता तो फिलहाल आए नहीं है, अभी वेटिंग में है नाश्ता के, और बहुत जोर से भूख लगत हे, काकि सुबह से हमन कुछ भी नहीं खावन करके। एकर कारण मोला भी भूख करे बर लगे। हस्बैंड वाइफ दोनों रहना चाहिए, बोलते ना नियम, सात फेरा के वो निभा लिया, वो एक नियम हरे करके, है ना। नाश्ता में मैं ह अपन लिए इडली मंगा हूँ और ये ह खाही समोसा। चलो संगवारी, फटाक से खत्म कर लेथन, मोला तो रहा नहीं जाते। संगवारी हो, फाइनली आ गेन हमन ह हॉस्पिटल से वापस घर। तो ये देखो कैसे थक के सो गए हैं। थकावट ज़्यादा लगथे हालत में, तो आप मन ला पता होही, है ना? मोर नींद लगत। एला खासकर थकावट ज़्यादा लगत आजकल एला। हाँ। तो बाद में रिपोर्ट में ऐसे का का है, हॉस्पिटल में का होइस हे, एला बाद में बताही रीना हा। हाँ, तो बाबा की संगवारी हो बाद में बताऊँ। अभी तो फिलहाल मैं हा व्लॉग करे के हालत में नहीं हूँ, मैं हा थोड़ा से आराम आराम कर लूँ, ओकर बाद में फिर आप मन ला मैं बताहूँ कि का आइस हे तेला, ठीक है। फाइनली मैं हा आराम करके उठ चुके हूँ। अभी तो नहीं उठे हूँ, ऐसे मैं बहुत समय के उठ चुके हूँ मैं हा, पर इतने थोड़ा बहुत जो काम वाम भी हे सब छोड़ छाड़ के गए रहे हूँ सुबह के, वो सब मन करत ले टाइम भी हो गइस हे, है ना। और ओकर बाद में ये दिया अगरबत्ती लगावा, शाम के समय हो गई, तो ओकर बाद ये अब खाना पीना बनात हूँ, तो सोचे कि मैं संगवारी मन संग बातचीत कर लेत हूँ थोड़ा से, काकि उतना समय दोपहर में आहूँ, ओकर बाद में हम फिर बातचीत नहीं कर पाहूँ, ऐसे करके, है ना। तो लगभग मोर चावल भी होने ही वाला है, थोड़ा से बस बचे हैं। और सब्जी का बनात हूँ, चलो देखते हैं। जी में बनत हे आलू, गोभी और भाटा के सब्जी। ये मोर फेवरेट सब्जी हरे। संगवारी हो, फाइनली चलो खाना ला बना लेत हूँ, ओकर बाद में फिर मिलत हूँ। काबर कि एती व्लॉगिंग भी करत हूँ और खाना भी बनात हूँ ना, तो फिर कुछ न कुछ गड़बड़ी हो ही जाथे, मतलब कि कुछ कुछ, मतलब एती वीडियो के चक्कर में ना कुछ कुछ डाले बर छूट जाथे, है ना। सब्जी मन में तो सब्जी ला ध्यान से बनाना चाहिए, तो ओकर कारण मैं सब्जी ला बना लेत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ और बताहूँ प्रेगनेंसी में का है रिपोर्ट तेला, तो आप मन ओला देख कंटिन्यू बने रहू। संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके है और अभी मैं हा फ्री होवत हूँ, है ना। रात के 11 बजे। 11 बजे फ्री होत हूँ, काकि खाना पीना देवत रहिबे ना, थोड़ा टाइम हो जाथे खात पियत ले, माने देख हाउस वाइफ के काम वैसन रहिथे, कैसे पता नहीं चले समय हा। तो हाँ, यही आप मन ला ये बताना रहिस संगवारी हो कि हॉस्पिटल गए हन तो फिर रिपोर्ट में का आइस हे सोनोग्राफी के करके, काबर कि उहाँ तो हमन ला समय नहीं मिल पाइस हे ना, घर आहा तो भी घर में भी दोनों झन एकदम ज्यादा थक गए रहे ना आज जुआ, है नहीं, काबर कि कल जो विदाई वाले जो वीडियो देखे ना, ओला हम रात में एडिटिंग करे रहे हन तो बहुत थक भी गए रहे हन। और ओकर बाद आज सोचत हन, मतलब अभी सोचत हूँ कि बता दो ऐसे करके। तो आप मन के पास शेयर करे बर आए हे, मतलब आए हन। अकेला आए करके बोलत हे, नींद में हे लगथे अउ अभी भी कैसे? कहाँ नींद में हो रहा है? जगे हस। तो संगवारी मन ला बता दे भाई, देरी मत कर। देखो, आज जो रिपोर्ट में, सोनोग्राफी के रिपोर्ट में जो आए है ना, पूरा नॉर्मल आए है। तो ऐसे कोई चिंता करे के बात नहीं है, कोई एकदम नॉर्मल आए है, ऐसे करके बतावत है, डॉक्टर से भी चेक करवान हमन हा। हाँ, वहाँ सोनोग्राफी में गे हन, फिर ओकर बाद दिखान तो फिर और डीके हॉस्पिटल में तो वो देथे ना, वीडियोग्राफी नहीं देवे, जो प्राइवेट हॉस्पिटल में देथे ना, वैसे टाइप के नहीं देवे, सिर्फ लिख के बस देथे, जो जो रही ना, ओला पूरा साफ साफ लिख दे रही एक ठो पेपर में, और वही हरे ओकर रिपोर्ट। और जैसे प्राइवेट में तो कराथे तब पूरा वो दिखाथे, इसे मतलब पिक्चर टाइप में। पिक्चर जैसे, फोटो जैसे, वो फोटो हमन ला नहीं मिले है, काबर कि हमन अभी तक प्राइवेट में नहीं करा, लेकिन प्राइवेट में भी कराबो संगवारी हो। हाँ। अभी सिर्फ सरकारी में चलत हे, तब पे चलन दे। और प्राइवेट में भी कराबो। वहाँ भी जरूरी है ना एक बार कराना, है नी? तो यही आप मन ला बताना रहिसे कि सब चीज नॉर्मल है, चिंता करे के कोई जरूरत नहीं है। काबर कि आप मन भी मोरो बारे में बहुत ज्यादा चिंता करथो, ये मोला पता है। देख के चल दीदी, देख के संभल दीदी, बहुत सारे ऐसे आथे। अच्छा लगथे संगवारी हो, ये सब ला देख के, आप मन के जो मोर प्रति चिंता रखथो तेला। प्यार हरे रे, प्यार। हाँ, मतलब प्यार हरे तभी चिंता करत मया। भाई। अउ नहीं त काला करी ले बता, सही बात है। है ना? तो संगवारी हो, वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हों, अउ अपन के आंसर तो मिल गए होही आप मन ला। तो आज के वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताओ। थोड़ा बहुत घूमे फिरे हन और डॉक्टर के पास गे रहेन, आप मन देखे हो। तो बस वीडियो बस अतने दूर तक रहिसे, तो फिर मया दुलार बनाए रखहू और वीडियो पसंद आए होही तो फिर लाइक कर दू और कमेंट करके बताओ कि कैसे लगिस हे, ठीक है? वीडियो पसंद आ गई होही तो लाइक कर दू, किसे शेयर कर दू, किसे पर नवा हू चैनल में तो सब्सक्राइब कर दू करके नहीं कहे हस। हाँ, तो फिर वो संगवारी मन ला बोले के जरूरत नहीं है। अच्छा, तो संगवारी हो सब्सक्राइब तको कर दू, काकि हमन ला आप मन के सपोर्ट के बहुत ही ज्यादा जरूरत है। हमन ला सब्सक्राइबर ज्यादा हो करके हमन के बहुत ही ज्यादा इच्छा है, है ना? काकि सबके सब्सक्राइबर मन बहुत ज्यादा ज्यादा है, तो हमर मन के इच्छा, तो प्लीज हमन ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा, हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करा, ठीक है? बस यही इच्छा है अपन की दीदी के, पूरा कर दो जल्दी से, कैसे? एक इच्छा पूरा कर दे भाई, लइका के रो दी फिर है, कैसे? तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में जल्दी ही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट।